ना हंसिया, ना टंगिया, ना लौड़ी, अच्छू अउ बच्चू के जोड़ी। आओगे बताना कछु। अरे क्या बोलूं रे बीड़ू, अब तुम लोग किसी को मुंह दिखाने के लायक नहीं बचे रे बाप। अबे साला संजू बाबा, एको दो फूंक एक्स्ट्रा ले डारे हस का आज? सीधा सीधा बता, का होगे तेला? अरे अच्छू, वो तुम्हारा फंटर है ना बारूद भाई, वो एक लौंडिया को भगवा कर ले आया है रे बाप, और वो घर में पेलवा दिया है करके पूरा गांव भर में किल्ली पर रहे रे बीड़ू लोग। ए, त का कहे संजू बाबा, बारूद ह कोन टूरी भगवा के ले आए हे? दादा! ए साला बारूद ह सफा अच्छू बच्चू मन के नाक ला कटवा दिस। वाह ले भैया, लेकिन बारूद तो अभी एकदम नानबुटी होती। वाह बेबे, आजकल के लइका मन भारी उपाई हो गए हे। बड़े भाई मन के शादी नहीं होय पाथे, छोटे भाई मन शुरू पेलवा डालथे। अब तो अच्छू बच्चू मन के बड़ा समस्या हो गए, ये मन ला डौकी अउ नहीं मिले। हाँ गा संजू बाबा, त तोला कोन बताइस हे बारूद ह टूरी भगवार के ले आहे तेला? अरे मैं तुम लोग के घर के सामने में हूँ रे बीड़ू, वो तुम्हारी मम्मी मेरे को चिल्ला के बताई, और तुम्हारी मम्मी बहुत रो रही रे बाप। जल्दी पहुंच जाओ रे बीड़ू, तुम लोग का बहुत जरूरत है अभी घर में। हाँ गा संजू बाबा, त वो लड़की कोन गांव के? अउ कोन से जात के, तेहा पता है कि नहीं? काबर कि आने जात होही ना, तय मन के संग में घूमबो, अच्छू बच्चू के संग में, त हमू मन ला दांत बोई पड़ जाही, जुर्माना देहे लाग जाही। अरे बीड़ू, सुनने में आया है कि वो लड़की ना पचरी पारा के भोभला की बहन है रे बाप। ए, का कहे, भोभला गुंडा के बहिनी है? दादा, भोभला गुंडा के बहिनी भगवार के ले आहे बारूद हा। दादा, भोभला गुंडा के बहिनी? का रे? भोभला गुंडा के बहिनी भगवार के लेगे साला मन हा। अगर अब भिंडा भिंडा मोर रोटी बना कोन दिही? आज हमन के खानदानी तलवार ला निकाले हन। पूरा वो टूरा मन के खानदान ला खतम कर देबो, जेमन हमन के बहिनी भगवा के लेगे हे। ओए, ओए, भोभला, त वो तोर बहिनी ला भगवा के ले कइसे गे? तोर पता कइसे नहीं चलिस? गर, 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 गर। मैं का जाना यार, वो साला बारूद हा। रोज मोर बहिनी करा कुचिया काची खेले आए। अब पुतरा पुतरी के शादी वाला खेले। वो आज के डेट में सही में साला भगवा के ले गए। साले चालबाज बारूद हा हमर भोले भाली बहिनी ला अपन प्यार के जाल में फंसा लिस अउ चिट्ठी लिख के छोड़ के गे हावे, हमन शादी करत हन कहिसे। अरे चलन त यार, अउ बेरा काबर करत हा, नहीं तो टूरा साले शादी कर डारही ओ टूरी संग। अगर एक बार ओमन के शादी हो जाही त हमन कुछ नहीं कर सकन। आज नहीं बचो टूरा साला। ए टूरा सफा हमन के नाक ला कटवा दिस दादा। नान बुटी टूरा नहीं है, भरवा ह टूरी भगवा के लेके आए घर मा। अब गांव के सियान मन ला पता चलही त का कही हमन ला? गांव ले बाहर निकाल दिही अउ जुर्माना ठोक दिही हमन के ऊपर मा। अरे आंटी, ऐसा कुछ नहीं होगा, टेंशन मत लो रे बाप, सब ठीक हो जाएंगे रे बीड़ू। का करत ह जी नोनी, का का होगे तुहर पारा मा? जसना जसना सोचे नियन तसना तसना सुने बर मिलत हे। कइसे करबे, वो टूरा ह सफा नाक ला काट के रख दिस हमन के। अबे गाँव घर म हमन कोनो ला मुंह दिखा के लायक नहीं रहेन। हाँ वो, लेकिन मोला ना एक ठा बात ह समझ नहीं आत हे। कोन भगवार के लाए हे टूरी ला? अच्छू बच्चू टूरा हे कि वो बारूद हरे? ओ छोटे टूरा ह तो लाए हे निपोरवा हा, बारूद हा। छी दादा, आजकल के नान नान टूरी टूरा मन ला का हो गे हे ता? शादी करे बाते कूद परत हे। अरे आंटी लोग, जाओ समझाओ बारूद भाई को रे बाप, वरना लड़की के घर वाले ना पुलिस में कंप्लेंट कर दिया तो पूरा लफड़ा हो जाएंगे रे मामू। दे निपोरवा संजू बाबा सही कहत हे। चला ना जाके समझाथन बारूद ला, मान जाही ता का पता। हाँ, हाँ, चला ना, अंदर कोती बैठे हे दोनों टूरी टूरा मन हा। हमन के घर ह तोला कइसे लागत हे? तुमन के घर ला ना कसनो ला हे मोर लिए महल हे महल। चल त चल, एक घंटा मोला डौका कई। कहाँ हस रे टूरा बारूद? बार शादी करे तक थकाए हस, टूरी ला भगवार के लास करके पूरा गांव भर में किल्ली पर गे हे। जाओ टूरी ला ओकर घर पहुंचा दे, नहीं तो अत्ती मारिहा तोला मैं हा। ओ दे बेबी, जा, जा, बड़का दई आगे, ओकर पाँव पर के आबे। पाँव परत हँव बड़का दई। ये, आओ अच्छू बच्चू का माँ, बने संस्कारी लइका ये ह तो। बढ़िया बहू पाए हस तैं ह तो, असना ला खोजे म नी पाते। अरे आंटी बीड़ू, तू तो और सपोर्ट कर रही है रे बाप उन लोग को। तुम इनको समझाने आई थी और उल्टा साथ दे रहे हो रे बाप। साले गंजेरी संजू बाबा, तोला घर के अंदर म पेले बर कोन कहिसे? एती घर म नवा नवा बहुरिया आहे त ओकर आघू म तैं अइसने आ जाबे। मुंह कान ला खखात, आ करत आते अंदर त अइसने पेल दिस दंग। चल चल बाहर निकल, घर ले बाहर निकल, तोर बहुरिया हावे के आघू म बइठे हे। अब, हाव रे बीड़ू, हाव, हाव रे बीड़ू। बइठ ना ओ बड़का दई, कतका बेर ले खड़ा बे, तोर गोड़ नी पिराथे का? ये बने ध्यान रखो ये दई, ये ह तो। चाय वा बनाओ बड़का दई, पीबे। पीबे? ये नइ लागे बेटी, नइ लागे वो। तोर सास ला चाय बना के पियाए हस ना वो। अउ बड़का दाई, मोर अम्मा तो अपन बहू ला गोठियाबे नइ करत हे। मैं ह अम्मा ला मस्त बूता काम मत करे बर लागी कहिके ओकर बर नवा बहू लेके आए हंव ता। मोई ला गलत समझत हे अम्मा ह। अच्छू बच्चू मन बर तो गइस हे डौकी देखे, नइ तो पइस। त मैं ह ले आय गा, अम्मा के मदद हो जाही काम बूता म कहिके। जादा खोजे बर नइ लागिस, एके झन मिल गे त भाव खाथे अम्मा ह। ये बने दिमाग लगाए हस बाबू, बढ़िया डौकी खोजे के चार कटकट ले बच गेस तैं ह। हाँ, हाँ, ओही बात ला ना तैं मोर अम्मा ल समझा ना ओ बड़का दाई। बढ़िया तो ए जी नोनी, तुहर काम बूता ला आसान कर दिस बारूद हा। तुहरेच मदद होही कहिके तो लाहे बिचारा हा। मान जावा गा, अब तुहू छक काय कर सकिहा। हाँ वो बड़का दाई, सही कहे तैं ह। बहू पाए हन तेहू ह बने हे कस लागत हे। ठीक करे बेटा बारूद, ठीक करे मोर बर बहू लेके आके रे। अब मोरो काम बूता ह थोकन आसान हो जही। अगर निकाल साला बारूद, मोर बहिनी भगवार के ले आए हस। कहाँ हस, निकाल बे साला बारूद, आज तो तोला जिंदा नइ छोड़न। ओए का रुका साला, जोजवा हो, आत हंव मैं तुमन बा। जान से मारा नहीं, मोर नाम भोभला नो हे। मोर बहिनी भगवार के लाए हे। निकाल ना रे साला बारूद। निकाल साला निकाल। बे भोभला, साला नहीं, जीजा बोल जीजा। आज ले तोर बहिनी ह मोर डौकी हे, समझे? जीजा कहिहा तुमन सब के सब मोला। अगर चुप साला, नान बुटी नहीं आस। मोर बहिनी ला बहला फुसला के घर में पेलवा ले अपन। आज तोला जान सहित मारिहा बाबू रे। साले मोला जान सहित मारबे ना त तोर बहिनी एती विधवा हो जही। अगा भैया भइगे, जावन तुमन निकाले। मोर ससुराल म आके काबर कंझट करत हा? अउ ओतको म मोर डौका ला मारबो कहत हा तुमन हा। मोर डौका मर जाही त मैं कइसे जीहां खाहां? गर रे, अउ हमन कइसे जीबो खाबो? हमन के घर म तो कोनो महिला ही नइ हे। हमन ला रोटी बना कोन दिही? गर रे, हमन बर भात कोन रांधही? हमन तो भूखाए मर जाबो। अब हमन के तो देख रेख करने वाला कोई नइ हे। हमन तो भूखाए मर जाबो। कोन खाना बना के दिही हमन ला रोज रोज? अरे मोर बसारा हो, तुमन टेंशन मत लेवा। आज के अब तुमन ह हमरे घर खाहा पीहा, तुमन ह बस कमा कमा के लान के पैसा ला मोला धरात जाहा, अउ मैं तुमन बर खाना बनवात जाहा। खाए पिए रहे बसे के तुमन टेंशन मत लेवा, तुमन के बारूद जीजा अभी जिंदा हे। हाँ, ते सही कहत हस का गा जीजा? हाँ यार, हाँ, मैं सही कहत हंव। अगर हमर बारूद जीजा भारी दयालु हे। अरे बारूद जीजा तो बढ़िया आदमी कस लागत हे यार। ए हा हमर बहिनी के संग संग म हमू मन के ख्याल रखना चाहत हे बेचारा हा। लेवा चलो तो जाओ तुमन हाथ गोड़ धो लेवा अउ खाना खाबो सब के सब बैठ के। नहीं लागे जीजा, नहीं लागे, भइगे, भइगे, भइगे। त ओतका कन कहिके हमन के दिल ले जीत ले हे। अउ बहिनी दमांद घर के कइसे खाबो जी? अउ पैसा धर के नहीं आए हन। भोभला भाई सही कहत हे, छोटे बहिनी दमांद घर के खाना ला नहीं खाए। हमन ला कोई प्रॉब्लम नहीं हे बहिनी, बढ़िया डौका पाए हस तैं हा। अउ दया मया बनाए रखबे तैं हा, हमन से तुमन के कोई दुश्मनी नहीं हे। तिहार बार बर मइके आवत जावत रबे, ठीक हे गा, बारूद जीजा भेजबे। अरे यार, ओकर तुमन टेंशन मत लेवा। गाँव घर मइके अउ ससुराल हमन के आना जाना तो लगे रही। साला बारूद। नान बुटिंगिया साला, टूरी भगवा के लाए हस घर मा। एको कनिक सरम आथे कि नहीं तोला? साला गांव के आदमी मन काय कही? बड़े भाई मन एती डौकी नहीं पात हे, अउ छोटे भाई भारी खा खाए हे कही। चल साला छोड़ के आ ओला ओकर घर, नहीं तो इतना मारिहा, इतना मारिहा ना, हाथ डारबे फेर। तुमन जग एको कनिक दिमाग नाम के चीज हे कि नहीं? एती मोर डौकी ह तुमन के आगू म खड़े हे, वसने आके चिल्लात हवा। कुछु तो इज्जत करा रे मोर, कोनो आथे अपन बहुरिया के सामने म असने। अउ ओतको म मोर डौकी के सामने मोर बेइज्जती करत हा साला हो। हाँ? तुमन तो गधा हो, डौकी नहीं पात हा, अउ मैं पा गे हंव त ओतको म छोड़ के आत कहत हा। अउ ओ दिन तुमन डौकी देखे गे रहा, तिहां ला मोला भगवाए रहा कि नहीं? त ओ दिन के बात फाइनल हो गइस हे, कोनो कछु करा, कोई ला कुछ नहीं कहना हे कहिके। अउ वैसे भी मैं अपन अम्मा बर बहू लेके आए हंव, जे ह मोर अम्मा के काम बूता म हाथ बटाही, ओकर मदद करही। वो सब तो ठीक हे, लेकिन साला तोर वजह से हमन ला डौकी नहीं मिले। कोनो जगह रिश्ता देखे जाबो त भगना खानदान के कही। एक तो असने खोजे म डौकी नहीं मिलत हे, अउ ओतको म तैं हमन के इज्जत म चार चांद लगा दे हे। अरे यार भाई बारूद, तैं घर के छोटे लइका हस, अउ तोले बड़े बड़े दू झन हावे अभी। त तोला असना काम नहीं करना चाहिए भाई, जा अच्छू कहाथे त उसने कर, लड़की छोड़ के आ जाओ ओकर घर। चुप साला दार वाला, ए हा हमन के फैमिली मैटर ए, तैं हा बीच म मत आ। करिया गोल्डी अउ तैं, तुमन तीनों तीनों जगह कलकी मारा। अगर तुमन बीच में आना त भद्दा भद्दा मार पड़ी तुमन ला। चली रे काका भाई, एकरा ले काने के मैटर में नहीं कछु कहना चाहिए। अब हम भागी भाई, नहीं तो हमें मार पड़ जाई। बिन फोकट के असने हर वीडियो मार खात रथन। हम तो चली। जा साला बारू, छोड़ के आव ला ओकर घर में, नहीं तो ना अलगा अलगा कचाबो तोला। बहुत होगे तुमन के लीला। जतका बेर ले आ, ततका बेर ले मोर जीजा ल मार देबो, पीट देबो कहिके धमकी देथा। चल तो साला मन ला पीटबो, चमकाथे हमर बहनी दमांद ला। हाँ, हाँ, पीटा ए मन ला बनेच। साला हो, मोर जीजा ला घर ले बाहर निकालबो कहिथा। ये ले। साला हो, मोर भांटो मारबो कथा। ये ले दांत ले रे। ये ले साला हो रे। हाँ, छोड़ साला भोभला, गलती हो गे। अबे भोभला, छोड़ ना रे, छोड़ ना रे, गलती हो भैया, भूसा निकाल दे तो बहनी हमन के बहनी।